जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे मंजा रोबिन खलखो। आ जनता जिला ता मने उराँव संघ ता दिम सभापति सेबेंगन चिचकन। होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे जुएल कुजूर, मोय बोकाजान के हिको। जय धर्मे। एंग्है नामे सुधीर तिग्गा, एंग्है एड़पा डेनगाँव। एन बाय प्रोफेशन एन ओन्टे प्राइवेट स्कूल ता प्रिंसिपल हिकन। जे नमा कुँड़ुख़र इन्ना ओन्टे जुम्मुरना मंजकी ओन्टे विशेष मतलब। इन्ना इदी ओन्टे मतलब रहचा। तो ई कुँड़ुख़ साहित्य सभा बुन कमना नू कई झन विशेष चार पाँच झन व्यक्ति आलर ही भूमिका रई। जस्टिन लकड़ास, नम्है बॉस्को चेर्माकोस, नम्है अन्नी सोरेन एक्का, तकेल इदा नम्है स्वर्गीय बिनेन्द्र चंद्र भगत, ओन आगे, ओन अड्डा ओन्द्रा बेद्दा ओन्द्रा आगे, ओन्द्रा आगे, इबड़ार कोशिश नंजर, ओन अड्डा आलोचना नंजर, भूटान केरर ती नम्है कुँड़ुख़ारिन बेद्दियर ओन्द्रा, एसन एसन एबसका तरारिन बेद्दियर ओन्द्रा। ई मानन उल्ला बु नमा कुँड़ुख़ साहित्य सभा के ओन्टे कहाँ कोहाँ मंडुल लाई कि इन्ना गोटा आसाम सब डिवीजन एसन एसन कुँड़ुख़ साहित्य सभा ही ब्रांच रई। असन असन इन्ना नमा फाउंडर प्रेसिडेंटसी श्रद्धांजलि चिआ लगनर, श्रद्धांजलि नना रअसी। और साथ साथ नू नमा कुँड़ुख़ार ही अगुवाई गे आलोचना बिलोचना मीटिंग माटंग नना लगनर और विभिन्न कार्यसूची गुट्ठी होआ लगनर। अन्नेम इन्ना आ उद्देश्य लेके साहित्य सभा ही आसी आस गे नाम श्रद्धांजलि ननोत, श्रद्धांजलि चढ़ाबोत, ताकि आसी आत्मा धर्मेस अंड़सो और अनंत शांति नू आसी आत्मा रओ। और हते ख़ोख़ान ही बारे नू विस्तार की आलोचना। रौरे मन देखे पाथा हिया लेट बिनेन्द्र चंद्र भगत केर नाम से श्रद्धांजलि चढ़ाल जाथे और ऊ बिनेन्द्र चंद्र भगत ऑल कुँड़ुख़ साहित्य सभा केर फाउंडर प्रेसिडेंट रहे। तो ओकरे आइज डेथ एनिवर्सरी हिके, तो ओकरे नाम से आइज ई प्रोग्राम के रखल जाए है। ई मीटिंग के पताल जाए है मंजा जूनियर कॉलेज में और बेलेग बेलेग जगह से आदमी मन आए हैं आइज केर ई श्रद्धांजलि प्रोग्राम के अटेंड करे के लिए। और आइज ई कार्बी आंगलोंग में जितना भी कुँड़ुख़ साहित्य सभा केर मेंबर मन अहेन, लीडर्स मन अहेन, ओमन केर आइज इंटेलेक्चुअल मीट भी होत है आइज केर ई प्रोग्राम केर द्वारा। और आइज बहुत प्लानिंग भी कराल जात है कुँड़ुख़ समाज के कैसन अगुवाई के लगे लगी और कुँड़ुख़ समाज के अगुवाई के लिए कैसन की करले भाल हुई, सब आइज हियाँ डिस्कशन होत है। तो रौरे मन देखे पाथा हियाँ। 1970 ईस्वी, 1970 नू आस मैट्रिक पास नंदस। मैट्रिक पास नंजकय ख़ोख़ा नू आ समय नू अन्ने पीयूसी, यानी प्री यूनिवर्सिटी कोर्स रहचा, पीयूसी बना। तान पीयूसी कोर्स अगुन तान कोकराझार कॉलेज और तान आ कॉलेज तिम तंग्है बीए डिग्री हूँ कंप्लीट नंदस। तान बीए पास नंदस तंग्है 1973, 1973, एका साल नू एंग्है जनम मंजकी चा, आ साल नू तान बीए पास नंदस। और तान बीए पास नंजकय ख़ोख़ा नू सरकारी नौकरी ओन्टे एमई स्कूल, एमई स्कूल नू आस असिस्टेंट टीचर कालगुन बिताबअदस। अदी ख़ोख़ा रिटायर मंजका ख़ोख़ा नू नम्है कुँड़ुख़ समाज गे बाकी समय गुन चिच्चस। और कुँड़ुख़ समाज नू जैसे कि कुँड़ुख़ साहित्य सभा नू काम नन्ते, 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 नन्ते आस आखिर नू ई 27 तारीख इन्ना ता उल्ला, ई 27 तारीख नवंबर 2011 नू आस स्वर्गवास मंदस कादस। ओर्मा एते कोहाँ गोटा आसाम ता आदिवासियर ई मझी नू ओन्टे एकदम सन्नाटा ओन्टे मनी काली, एकदम साइलेंस ओन्टे, ओन्टे वॉइड ओन्टे मनी काली। अन्ने लेखा ओन्टे अड्डा अम्बियस ती आस स्वर्गवास मंदस कादस। ओन्टे कोहाँ उल्ला कारण नाम इन्ना कार्बी आंगलोंग ता आ मुड़ी ती ई मुड़ी नाम इकट्ठा एकजुट आंजकादत नाम। इन्ना नाम हजारों जे नम्हा व्यक्तिगत दैनिक जीवन नू नाम आग बढ़रकू ती हूँ, जुदी नम्हा जाइत बू तीरो को, नम्हा भाषा बू तीरका तीरकम जे रही को, होले का जे नम्हा जाइत बू लहे लहे बिल्ली इसुंग मुजरी जे थीबरते थेबरते थेबरो को। राकेरा। तो ई नम्हा जोन्टू भाषा साहित्य सभा उर्मिन ती माने मुधैन घुटा पा एकदम मेच्छा मन्नू अदगे आगेम ताका बुत लग्गी। आस कि ई कुँड़ुख़ साहित्य सभा, साहित्य ही माने सभा कमिटी बू। इसुमन अड्डा नू नाम कछनखरदन। लिपिबद्ध हिसाब ते नाम सिखरना रई और नम्हा ख़द्दारिन भविष्य ता बुन सिखाबअना रई और इदिन डेवलप नन्ना रई। और इया ई कुँड़ुख़ साहित्य सभा नू माने इंटेलेक्चुअल बुद्धिजीवी आलर ही बहुत दरकार रई। या प्रथम एन गोड़ लग्गदन और इन्ना तुक्का नम्हा ई सभा नम्हा हौड़ी मनते मनते नम्हा भाषा, रीति रिवाज एबसरआ काली। नम्हा भाषा एबरना मने नम्हा जम्मे दिम एबसरना। और ई चड्डे कुन इबड़न बहुत दव बात हिके। नाम जुदे कुन जोरदार मल ननोत नम्हा ई महान पुरुष कट्टियर केरर नम्हा देशभक्तो रहचर बा इबड़ा नम्हा समाज गे लड़उर रहचर अबड़ा कट्टियर केरर अबड़ा दुबरा नमा मा बरओर। अक्कुन नम्हा जितना बुद्धिजीवी रअदत, शिक्षित रअदत, अबड़ार जम्मे तरती नम्हा मटेरियल्स जितना रई जाति रीति रिवाज ही अबड़न खोजना बेद्दना अन्ती नम्हा कमना समाजन अगुआना हे रई नम्हा। और एन एंग्है तरती इदिन रीति रिवाज करमा अलग रई, बेंजा अलग रई, फगुआ अलग रई, नम्हा सोहराई, दसाई, बअना बेसे जम्मे ही अलग अलग डंडी रीति रिवाज गाजा बाजा अलग रई।